माँ, माए। हाँ बेटा। देख ले एक बार सामान में कोई कमी तो नहीं है। हाय बेटी, इतना सामान लेणा जरूरी था उननै, हैं? के तू लत्ते बिना बैठी थी? अपणा ब्योंत भी देखणा चाहिए आदमी नै। गरीब आदमी बेचारे, क्यों मार्या करो उन्हां बोझ तले दाब के? तो मन्नै थोड़ी कही माँ, इतना सामान लेके आओ, अपनी मर्जी तै लेके आए हैं। अर देख, ये तो थारे बेटे की पैंट बुशर्ट है, अर इसमें बाबू का सफारी सूट है, वे जुत्ती हैं, अर यो सूट आपका है। बता, एक दो सूट तेरे तेरे लियांदा, सारा कुणबा की पाल बांध रह्या है। कोई ना, लिया इब तो। मैं न्यू कहूँ थी, चाची ताई नै और बुला लेंदी, देख जांदी। कोई ना बेटी, बुला ल्यूंगी। एक बार बाबू नै रोटी राटी खुआ दे, फिर देख जांगी। धरे रहण दे इब्बे इन्नै आड़े। ठीक है माँ, और खाण पीण का सारा सामान रसोई में धरा है। कोई बात ना बेटी, अर आगे तै तेरे बाबू नै समझा दिए, इतना खर्चा करण की कोई जरूरत ना है। तू बेसर ना बैठी क्याहें कै भी, ठीक सै? अर तेरे तै ना कही जा तो चौधरी नै मैं कहूंगी। ना, मैं कह दूंगी, रोटी बना दूंगी। हाँ, बना ले जा। बता, जान का सामान दे रख्या, बोझ मरे जांगे धक्का तै छोरी के। चौधरी साहब, जितना ब्योंत था, उतना सामान हम लियाए, फिर भी कमी रह गई हो तो बता दियो। किसी बात करो हो, जो थम लियाए, म्हारे खातर तो सोने की तार है। न्यू है मौसा, पहला सामण था, अर एक ए भाण है, इसका ना करांगे तो किसका करांगे? जब तम नहीं ल्याओगे तो बाहरला कौन ल्यावैगा? तम छोरी कोनी ब्याह राखी उरै, जिसा ल्याओगे उसी बढ़ाई हो जाएगी। चुप हो जा संदीप, बड़े बैठे हों ना, बालकां नै बीच में नहीं बोलना चाहिए। क्यां तै छो हो री छोरे के ऊपर? किसे नै सही कही है, धी बेटी का लेणा देणा मान बढ़ाई होया करै। मौसा, ध्यान तै सुणिए, म्हारा कुणबा बड्डा है, मिलणी भी करणी है। कोई बात ना संदीप, जो तम कहोगे उतनी मिलणी हम कर देंगे। क्यों कर दोगे? ब्याह में हो ली एक बार। कोई बात ना जी। संदीप बेटा, गिण के बता दिए कितनी की मिलणी करणी सै। थारे मान में तो म्हारी इज्जत सै, थारी नीची ना होण द्यूं। कोई बात ना जी, आप ना ए मानदे ना तो 100 रुपये दे दियो, मैं अपणा हिसाब तै आप मिलणी कर दूंगा। ब्याह दिया आपने, एक बार बोझ ठा लिया इतना, ये म्हारे घर की जिम्मेदारी है वा। छोरी बोझ थोड़ी हो रहा है जी, अरे तो रिश्तेदारी का काम हो रहा है, जिस ढाल आप कहोगे उस ढाल तो हमने चलना ही पड़ेगा। कोई बात कोनी, बालकां नै एक बार कामयाब हो लेण दो, फिर जो चाहो कर लियो। संदीप, देख के रोटी बण गई के? जाऊं हूँ बाबू। जिस तरह इज्जत तन्नै आज ती बणाए राखी सै ना, आगे भी न्यूए बणाए राखिए। आज मेरा जी खुश हो गया तन्नै राजी देख के। अपणे माँ बाबू की सेवा करिए और ठीक ठाक रहिए। चल आई, वार हो जाएगी। ध्यान तै जाइयो बाबू। ठीक सै बेटा। सोनू। हाँ बाबू। ल्याणी जा नै? हाँ। तो ले जी, इन्नै छोड़ दिए भाई। कड़ै छोड़ दूं बाबू, थमनै बेरा कोनी, मेरे गेल्या दो जणे और जा हैं। तो बस में चले जांगे। न्यू क्यूकर चले जांगे बाबू, महीना आले दिन अगले तेल के रुपये दे हैं, इब उन तै न्यू कह दूं थम बस में जाओ। हाँ भाई, तू तो इसा काम कर रहा, जणू बेचारे ये रोजे आए बैठे रह तेरे सुसराड़िए। चुपचाप गाड़ी में बैठा ले जा इन्नै और उड़ै छोड़ के जाइए। जी एक काम करो ना फिर, पहला मेरे बाबू होर नै छोड़ आओ, बाद में उननै ले जाइयो। यो एक काम रह गया, सवारी ढोणिया में लाग रहा हूँ के मैं, अक गेड़े मारता रहूं, किराया कोनी मांगदा किसे पै, और जिस तरह आए थे उस तरह चले जाएंगे। छोरा, घणा नहीं बोला तू। घणा बोलण की बात क्यों थी माँ, गाड़ी में आए थे। तेरे तो जमा ए शर्म कोनी भाई, छोटे बड़े खड़े हैं कि नहीं खड़े? गाल में खड़े होकर चिल्लावे ना, समझ में आगी? चौधरण, कोई बात कोन्या, क्यों दुखी करो इन्हें, चले जावांगे हम। माँ, जे इतना शौक हो ना गाड़ी का, तो अपनी गाड़ी कर ल्यावे, दूसरे के भरोसे क्यों रहो है? थारे जी में के सै? घणे फालतू बोलण लागे भाई। तू ना बोले भाई, ये तो इस तरह रोब झाड़ रहे हैं, जणू इन्नै दहेज में दी थी मेरे तै। बाबू, गाड़ी का इतनी बात लागे रुपया की, ठीक सै। अरे अपनी मेहनत तै ल्या रहा हूँ, किमे लेके कोनी खा रख्या। अरे शर्म कर लियो किमे थोड़ी मोटी सै तो थारे, बेशर्मो। कोई ना, कोई ना, चलो, चलो। बालक बुद्धि है जी, बुरा ना मानियो। ठीक सै जी, राम राम। राम राम जी, बुरा ना मानियो जी। ना जी, के बुरा। आए मधु, यो क्यां तै चढ़ रहा है इतना तेरे घर, क्यां तै? इसा था तो कोनी यो। माँ, थमने याद होगा, मैं मेरे चाचा की छोरी के ब्याह में गई थी। हाँ। जब उनने छोटले बटेऊ का पहला टिक्का कर दिया, उसे दिन का खार खा रहा है। इब थम ए बताओ, चाचे ताऊआं का काम था, बीच में हम भी के बोलते? या तो किमे बात कोनी बेटी, उनका बटेऊ था, पहला वो ही करेंगे। और फिर हक भी उसे बटेऊ का है जो ब्याह ला रहा। बाबू, थमने कोनी बेरा, उड़ै इनने इतना भुंडा जलूस काढ़्या था, ना तो रोटी खाई, ना मान तान लेके आया, सीधा मुंह ठा के आ गया। या बात तन्ने पहला कोनी बताई, अर ना इनने बताई। बाबू, मन्ने तो नुए कोनी बताई, मखा क्यों खामखा घर में लड़ाई करी। लड़ाई की के बात हो बेटी, इसी इसी तो बात बताणी चाहिए, समझावां बालक ने। इब इसका तो बुद्धि फिर रही है ना, इब उनकी कितनी बेइज्जती होगी बेचारा की, हमने भी बेइज्जती फील होई सै। तू चिंता ना करे, आ जाण दे, समझाऊंगा मैं इसने। जा, कर ले काम तेरा। और फोन करके कह दी तेरे बाबू ने, बुरा नहीं मानने। कोई मतलब हो रहा है, बताइए। करड़े काम कर दी कि इसने। मैं बात ना कोई चीज ना धक्का ही। कहूँ था ना बाबू, मन्ने ना लेके चालै, गुल्लू ने ले जा, करवा दी होगी बेइज्जती इब। अरे क्यां की बेइज्जती होगी, इसी के कह दी उसने? अच्छा, गली में इतनी तार दी अपनी, और तन्ने बेइज्जती कोन लागदी? नू बता, नू भी कह सका था, कोई बात ना, छोड़ आऊंगा, थोड़ी देर बिठा लो। ये दिमाग ना थोड़ा कम चलाया कर, अगले ने काम पर जाणा था, अर काम ना करे तो छोरी उड़ै थोड़ी ब्याहवां हम। रहण दे, काम करे, तेरे तो इज्जत रह कोन रही, म्हारी और तरवा दे तू। सोच सोच का फर्क हो सै। हाँ, गोबर का सोच का फर्क हो है। घमंड में इतना आ रहा अगला, तो जणू उन्ने कर पिए हूँ। फिर हमने तो हलीमी खींचनी चाहिए, छोरी ब्याह राखी सै उड़ै। उल्टे छोरी ब्याह राखी है, या मैं कहूँ बेच कोन राखी। चल तू घर ने। चाल इब। यो भी तोल ले, लो। मैं भी तोलूं। आप मेरे कानी के देखण लाग रहे हो, जाके ओड़े देख लो ना, वो रोल कर जाओगा। किमे रोल कोनी करे, ठीक सै। आपने तो नुए लागे है। तू देख ले जाके ना। मैं क्यों देख लूं जब आप रहे आड़े? बना दादी। रोल तो ना कर रखी है साची कंडम है। भाई, क्यां की रोल कोनी। के भाव ले हेर लो? 28 रुपये। 28 रुपया को भाव सै यार। 28 कुण लिया करे भाई, 30 लिया करे सारे। 30 महाराजा है जी। हाँ, बस नुए झूठ बोल रही है, तन्ने भी ताड़े ठीक सै, जाण दे ना, चाह पाणी तो आ जाएगी घर की। आ जाएगी, ले लिए तू भी। इन्ने का सारा गुजारा चल रहा है, इसने तू ना बेचण दिए ही। हाँ, मेरे लेखे तो चाहे घर बेच दो। तन्ने ही बेच दूं। बताओ, इसका के भाव लांदा हो तो मारी जाएगी तेरे गैल रुक के। हाँ, आपने तो ये बकवास आवे है। दिमाग खराब ना करे यार, भीतर जा। एक तो देखता नहीं, ऊपर तै चिल्लावे मेरे ऊपर। तू कोई काम करने कोन दे ढंग तै। यो तोलण लाग रहा था दाऊ, मैं देखण लाग रहा था, बीच में आके लागी सै चा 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 करने। रोल यो कोनी करा, रोल तू करवाओगी। बाबू आ गया। हाँ भाई, क्यां तै भूंडा मुंह बना रहे हो? भूंडा मुंह ना मन्ने बेरा है, टिकट कोन ली होगी, करवाया होगा किते न किते बेइज्जती, तार दिए होगे मोड़ पे, ये गुल खिलाइयो तम। कितना हिसाब हो गया बता माऊ। या ही छोटी सी बात थी। छोटी बात सै बाबू या, अक अपनी इज्जत कोनी, बटेऊ सै तो के सर पर बैठेगा। अरे उसने काम पर जाना था। काम पर जाना था तो आराम तै भी कह सका था, या बात कोनी होया करे, अक गली में बेइज्जती करे। अरे गलती तो या होगी ना, डिम्पल चला गया, मन्ने जाना था, फिर बताऊं रुस्ते। के बताओगे जी आप? आप भी तो म्हारे घर आले ने नू बोल दिया करो, अर थम ना छोरी आले हो, छोरी आले ने दबना पड़या करे। थम नी सुनोगे तो कौन सुनेगा उसकी? अर ससुराल में रोब चाला करे बटेऊआं का तै। रोब उसने आड़ै के करया, हमने किमे कही? उड़ै उसने रोब कोन झाड़या, बेइज्जती करी है। अरे म्हारे तै कह लेंदा, मेरे बाप तै कहने की के जरूरत थी? अरे जब मैं महसूस ना कर रहा बेटा, तम क्यों कर रहे सो? तो तै महसूस कोनी कर रहा, महसूस तो मेरा होया है। घर में कलेश क्यां तै करो हो, समझा देंगे। के समझा देगी माँ? तन्ने लागे वो समझण आली सै? जब थारे पे उठे ही ना थी, तो जरूरी था छोरी का ब्याह उड़ै करना? फिर ब्याही ए थी, बेची कोन थी हमने, हमने कोन बेरा था इसे लिकड़ेंगे। फिर ब्याह दी तो शांत रहो। शांत। ये तो फर्ज है, निभाने पड़ेंगे। ठीक सै, निभा लेंगे, तेरी चौधर ना भरे, जा तू काम कर ले तेरा। हाँ, मैं तो चलिए जाऊंगी, मेरी तो बात भूंडी लागे ना थमने। आए बहू, इतनी क्यां तै बोल रही है? दिमाग खराब करी जा है। नहीं, एक बात बता बाबू, तड़कन मेरी इज्जत पे के फर्क पड़ेगा? लोग के सोचेंगे, के देखेंगे? अरे रिश्ते निभाण खातर झुकना पड़ा करे आदमी ने। इतना भी नहीं झुकना पड़ा करे। अरे ओ भाई, म्हारी छोरी सुखी है ना, तो हम भी सुखी हाँ। राई का पहाड़ ना बनावे इब। राई का पहाड़ हमने कोन बनाया, उनने बनाया है गली में बेइज्जती करके। वा सहन कोनी हो रही मेरे पे। तन्ने घर ने बैठी ने बात आवे माँ, डिम्पल ने बताई मन्ने जिद्दे इतनी शर्म आवे थी, सोच इन पे के बीत रही होगी उड़ै। तो इब के करां, सुणनी पड़ेगी आपां नै, बटेऊ सै वो इस घर का। क्यों इन मूर्खां गैल मूर्ख हो रही सै? काम कर लो रे अपणा। मूर्ख हम कोनी हो रे, मूर्ख ताम हो रे सो। किम्मे ना। किम्मे ना होया। हाँ, किम्मे ना होया, वो तो म्हारे दिल तै पूछ के देख। थमनै के बेरा दुनियादारी का, के के बर्दाश्त करणा पड़ै है। चा बणा ले। लेके आऊँ। के बात सै? तड़कै तै देखण लाग रह्या हूँ, के दिक्कत हो रही तेरै? बात थम बताओ, थारै के दिक्कत हो रही है? मेरै के दिक्कत होती? मेरे घरक्यां की कोई इज्जत कोनी के? काल तो मैं ज्यां तै ना बोली, मखा छोह हो रह्यो, बिना बात का कलेश हो जाएगा घर में। फेर उनकी इज्जत नै मैं झोली में घाले हांडूं हूँ? तार दी उनकी इज्जत तो थमनै। जिसे लक्षण होंगे उसे होंगे। किसे लक्षण है? के कहणा चाहो थम? के कसर छोड़ दी थारी मान तान करण में उननै? मन्नै कही है के उन तै मेरा किमे करो? मैं तन्नै कहूँ, वे आड़ै आवैं, के करणा है? ना आओगे तो उस बल तासोगे? सीधे कोथली ना पहुंचाते तेरे घर के। देख, उनके ऊपर मेरे घर नै कळ्या करण की जरूरत नहीं है। तन्नै किमे दिक्कत हो, तेरे तै किमे कहंदा हूँ तो बता। रही उनकी बात, सीधे कोथली देख्या उननै किमे? मेरे घरक्यां तै ऊपर मेरे खातर कुछ कोन्या। अर जब उन्हीं की इज्जत कोनी इस घर में, तो के फायदा मेरे रहे का? इज्जत मैं तेरी करूँगा, तन्नै ब्याह के ल्या रह्या हूँ, तेरे घरक्यां नहीं। सच में मेरी इज्जत कर रहे हो तुम? एक बार अपणा बात करण का तरीका देखो। बात करण का तरीका देख राख्या। आए बड़े इज्जत आले। एक बात बताऊं तन्नै, तेरा मेरे तै चालेगा, और किसे तै कोनी चालै। तन्नै अर मन्नै सही रहणा है बस। मैं समझूं जो आप कहणा चाहो, पर यो तो गलत है ना, घर आए इंसान की इज्जत तारणा। अर मैं नू कोनी कहंदी, मेरे माँ बाबू थे वे तो ये गलत है। घर में कोई भी आवै, उसके साथ अगर आप इसा बर्ताव करोगे तो भी गलत ही है वो। हाँ, तो या बात अगले नै समझ जाणी चाहिए। जद मैं उन्नै देखणा नहीं चाहता, तो मेरा आगे आणा जरूरी है। अर आगे की भी सुण ले, घर नै जा नै तो बाहर तै आ जाइए मेरे गेल्या बैठ के, कदे फेर नू कह भीतर चाल। क्यों ल्याओगे बाहर तै? भीतर तो चालणा ही पड़ेगा। कह दी ना मन्नै तेरे तै, जितनी बार वे मेरी आंखां आगै होंगे ना, उतनी बार नुए होगा। जी, आप नू क्यां तै कहण लाग रहे हो? बस तै तो बता दी जो बात सै, ठीक? फालतू मन्नै सफाई देणी पसंद कोनी किसे तै। मधु, तू बता, बटेऊ तन्नै तो सही राखै है ना? हाँ माँ, सही ढाल राखै है, इतनी चिंता ना करै तू। हाँ, चिंता तो होवेगी, तेरे बाबू गैल जो होया है, उसके बाद तो ये तेरे भाई और भी बोले थे। अरे बेटी, मैं तो नू चाहूँ हूँ, तू खुश रह। पीहर तै के हो है, काम तो सासरे तै ही चाल्या करै। माँ, थम भी चिंता ना करो, इसे कोनी वे जिसा थम समझण लाग रहे हो उननै। वो तो बेरा ना उनका कदे कदे के हो जाए, पर तू भड़क ना ले किसे भी बात की, टाइम आण पर सब कुछ ठीक हो जाएगा। अर ऊं भी मैं मौका दूँ ही कोनी उननै, अक घर में लड़ाई मचे। बस मैं भी नू ए कहणा चाहूँ थी, जब वो गरम हो ना तो तू ठंडी हो जाया कर, तू ना बोल्या कर उनकै आगै किमे। कोनी बोलूँ, तेरी एक एक बात ना ध्यान करके राखूंगी। अर सुण। हाँ। कर दो तैयारी थम, जाऊँ फिर मैं। मधु, आज तै तू आई है, अर इब जाण की भी कह रही है। थारे भाई ना 2-3 दिन हो गए जा रहे हैं, वे आण नै हो रहे हैं, उनते मिले बिना नहीं जाणा है? भाभी, भाई तै मिलणा तो मैं भी चाहूँ, पर के करूँ, थमनै बेरा है उनके स्वभाव का। उननै फोन करके कह दी माँ मेरे तै, अक आण लाग रह्या हूँ मैं, अर जब तैयार नहीं मिली ना, तो फिर छोह म्ह आवैंगे। मधु, इसा भी के छोह होया? के तू इस घर की छोरी कोन्या, अक म्हारा तेरे पे कोई हक नहीं है? हक है, क्यों ना है, पूरा हक है। फिर आपां नुए चाहवांगे ना, म्हारी छोरी ठीक ठाक रहवै, हैं? हाँ माँ, वा बात तो है। मधु। भाई राम राम। राम राम। ठीक सै बेबे? मैं ठीक। हाँ, हाँ, मधु। भाई मैं तो ठीक सूं, तू ठीक सै ना? ले बता, मेरे के हो था, जो मैं हट्टा कट्टा तेरे आगे खड़्या हूँ, अर तन्ने देख के तो और भी राजी हो गया। हाँ सुण, यो बैग धर दे संभाल के ना, इसमें जरूरी कागज सैं। अर माँ। हाँ। जिस काम खातर गया था ना, बन गया वो काम। अच्छा रे, बहुत ही बढ़िया खबर सुनाई तन्ने तो यार। हमारे घर की तो लक्ष्मी है यार, ये आई है घर, इसके आंदे सारे काम बन गए। जी तो इसा करे, आड़े रख लूं। रोशन एक राक्षस है। ओए, जीजा तेरा। किसा जीजा है? जिसा भी है ठीक सै, घणा ना बोले तू। इनके बाबू की आँख फूट गई थी। क्यों, के कमी है? माँ, इसकी बकवास तो नहीं चलेंगी। देख यो भी आ गया है, इब तावली सी तैयारी कर दे, नहीं मेरा जीना रासा हो जाएगा। देख ले किस तरह कर रही है, जी नै मचा राखी है कती। चल, करूँ हूँ तैयारी। देख्या, यो खौफ सै उसका। हाँ सै, आ जाए माँ। जल्दी बैग नै संभाल के। ठीक है। भीतर आ जाओ जी। और के बेटा, गाल में खड़्या अच्छा थोड़ी लागे है। पर क्यों खड़्या कर रहे हो? उसने भेज दो, जिसने लेण आ रहा हूँ मैं। मन्ने कोई शौक आड़े खड़्या होण का? आपने शौक सै के जी म्हारी बेइज्जती करण का? उड़े भी गली में बेइज्जती करो थे, आड़े जात तारण ला रहे हो। फिर क्यां तै खड़े कर रहे हो? जिसने लेण आ रहा हूँ, उसने घाल दो। मन्ने कोई शौक सै गाल में खड़्या होण का? इज्जत म्हारा भी है जी, नू कोनी जब तमने चाह्या जद रोल दी। भला इसे में आ जाओ भीतर, थारी भी इज्जत रह जाएगी, म्हारी भी। देख लिए बोल, 70 बर कह राखी है, बोलना नहीं आवे नै तो मेरे स्यामी ना आया कर, भीतर रहा कर। तेरी भी इज्जत बची रह जाएगी और मेरी भी। चुप नहीं रह सकता? कोई ना जी, बालक बुद्धि सै। आ जाओ, देख सारे बाट देखण लाग रहे सैं। थम उसने भेज दो, हाथ जोड़ूं मैं, मैं कोई तमाशा ना बनाना चाहता आड़े। जीजा जी, आ जाओ ना भीतर, नू बेइज्जती ना कराया करो। ले दे के एक तो बटेऊ है, जब म्हारे पे कोई गलती हो रखी है तो बता दो, हम माफी मांग लेंगे। तेरी ए कसर रह रही थी। अरे क्यों है, थारे कुणबे में भतेरे बटेऊ हैं, काढ लो लाम्बे लाम्बे टिक्के उनके। अर ऊँ भी थारा गंवारां का के माथा लागना, थारे तै बात करके अपनी इज्जत गंवाणी है। यो ना माने बेटा, जा बुला ले मधु नै। ठीक है बाबू। राम राम जी। ले रे, बैग रख। और जोर तै बंद कर दे। बसाई खिड़की कोनी ये, दे दे मारे। असल बात किमे देख्या हो तो बेरा है ना। ले बेटा, अपने माँ बाबू ने राम राम दिए मेरी। ले। बिना इसके भी दे दूंगा राम राम मैं। देख लिया बाबू, वो दिन भी न्यूए जात तार के गया था। अरे फेर। कोन्या समझ में आवे भाई, मजे आवें बाबू ने, आदत होगी इसकी भी। फिर वे बात शुरू होगी ना। शुरू भी ना हो। तो के करया जा सके है, थम भी बोलण लाग जाओ। के ना करया जा सकदा, सब किमे करया जा सके है। रहण दे। के बात माँ? थम भी अपना छोह ने टेक लिया करो। ना, म्हारे इज्जत कोनी के? चल। अरे ये तो आप ही थे, जब और गाल में तीन चार जने खड़े होंदे, फिर? अरे डट जा, जा भी। कोई बात कोनी, अगला के भी छोह आवेगा, कितनी देर होगी बाट देखते आने। थम भी। थमने तो इन्ने का पक्ष लेना है। अरे छोरे, तू भीतर ने आ जा। आ जा भीतर। आपने अपनी आली करे बिना मजा कोनी आंदा ने। के जरूरत थी तमाशा करण की? इसते बढ़िया तो मैं अपने आप आ जाऊँ टेम्पो में। फिर मन्ने तो कही थी तेरे तै अक मैं भीतर नहीं जाऊंगा, अगले ने पहला बता दिया। तो फिर इतना उल्टा बोलण की जरूरत के थी? मन्ने हिंदी में तेरे तै या बात पहले कही थी, जितनी बार मेरे स्यामी आओगे ना, उतनी बार मैं न्यूए बोलूंगा। गलती है तेरी, जब तन्ने न्यू बेरा था मैं लेण आऊं हूँ, बाहर क्यां तै कोनी खड़ी पाई, ये मुंह खड़े कर दिए मेरे स्यामी ला के। मन्ने तो खुद ना ओलगत आवे इनके स्यामी जांदे नी। ओपरा सा लागे है, अक किसे माणसां गेल्या मेरी रिश्तेदारी है। ये तो तन्ने देख के डट रहा हूँ मैं, ना सांझ पहले तोड़ करूँ। जब थम मन्ने देख के डट सको हो, तो मेरी खुशी खातर शांति तै कोनी रह सकते? ये मैं तेरे गेल्या रहूँ, शांति गेल्या रहूँ? घरां चालो बस। आ गया गुल्लू? आ गया मैं तो। गाड़ी साइड में लगा दे ना, और साधन आवा फिर हटानी पड़ेगी। साइड में लगाने की जरूरत ना पड़े, मधु कड़े, बुलाओ ना। भाई, गुल्लू आ रहा है। गुल्लू, ठीक सै बेटा? और घर में ठीक है सारे? ठीक सै। फिर आजा भीतर नै, आड़ै क्यों खड़्या है? ना मौसी, भीतर ना आऊँ। के बात बेटा? थारा छोरा भी तो बाहर तै गया था, तो मैं भीतर कुकर आ जाऊँ? अरे, तू भूल रह्या शायद, वो बटेऊ है थारा, अर तू इस घर का साळा। किमे ना भूल रह्या मैं, सारी चीज याद है मेरै बेबे। ए बावळा बेटा, वो के आज की बात सै, इब लग तू भूल्या ए ना है। अर फेर एक आदमी गंदा हो जा, तो उसके गेल्यां सारे हो जा। गंदा गेल्यां गंदा ए होणा पड़ेगा मौसी। बेटा, नू रिश्ते नाते खराब होया करें। रिश्ते नाते मन्नै निभाणे कोनी मौसा। जिसने मेरे गेल्यां जिसा बर्ताव करया, उस गेल्यां उसा ए होगा इब। अरे तू आ जा बर्ताव वाला, भीतर चल, चाय बनाऊंगी। गोलू। ना बेबे। मेरी बात सुण बेटा, बर्ताव करे तो बात ना बण्या करे। तेरी भाण दे राखी है आड़ै, अर रिश्ते खराब करोगे तो किसका के ल्योगे? एक बात बताऊं मौसी, ये बात तू मेरे तै समझावै, तेरे छोरे तै समझावै रै, रिश्ते नाते खराब ही कोनी होवैं रै। बेटा, कोई बात ना, देख गाल का घर सै, अर लोग देखेंगे तो बेइज्जती होवेगी म्हारी। चल भीतर बैठ के बात करांगे। सही है मौसी, थारी इज्जत इज्जत है, म्हारी कोई इज्जत कोनी थी के? यो ही बारणा था वो, जड़ै मेरे बाप की बेइज्जती करी थी तमने। अर ये पड़ोसी थे देखण आळे, कितनी दूर पैदल चाल के गया था वो। ठीक सै बेटा, जीजा साळे की काट करे, साळा जीजा की, म्हारी मरा रही है बीच में। ये बात सुणन ना आया मैं। चल बेबे, बैठ गाड़ी में। तो बेटा, इब सोनू भी कोनी आया है। फिर मैं के करूं? मेरी भाण खातर परमिशन लेणी पड़ेगी मन्नै। तो आ लेण दे बेटा उसनै, भेज देंगे। फिर वो के एफिडेविट पर साइन करेगा? अरे घणा नी बोले किमे। चुप। तेरे तै पहले भी चुप होण की कही थी, इब भी चुप होण की कहूँ। चुपचाप गाड़ी में बैठ ले। बाबू, कोई बात ना, इसकी तरफ तै मैं माफी मांगू थारे तै। एक बात बताऊं मौसा, या शुरुआत लेवल पर तै हुई थी। पहली म्हारा लेवल कोनी था, इब थारा कोनी। गुल्लू, इसमें लेवल वाली कौन सी बात आ गई? दो रोटी सुथरी सब खावैं हैं, को जल्दी खा ले है, को लेट खा ले है, इसी बात नहीं करया करें। गुल्लू भाई, समझण की कोशिश कर, इस घर की बहू हूँ मैं, अर मेरे कुछ फर्ज है इस घर खातर। एक बार तेरे जीजा नै आण दे, फिर चाल पड़ूंगी। इस घर की बहू होण तै पहली उस घर की बेटी है तू। तेरा भाई, तेरे माँ बाप है, तेरे खातर कोई मायने ना रखता के? चुपचाप बैठ ले गाड़ी में। बाबू, हो आऊँ मैं 15-20 दिन। थारे बेटे तै मैं पाछे बात कर लूँगी फोन पे। ठीक है भाई, बैग ले। सुन, बैग की जरूरत पड़या करे ससुराड़ जांदी होड़ी, तू अपणे घर नै जा है, अर ऊँ भी तेरा भाई भतेरे कमावै है, सब क्याहें की मौज अपणा। बेटा, लत्ता कपड़ा तो घाल लेण दे इसनै। बैठ। ठीक सै बेटा, ध्यान तै जाइए। भेज दूंगी मैं, छोड़ ना दिया होगा। ये तेरे छोरे के खड़े खुद ओड़े आगा रहे हैं। के करां, हमने तो इसी शिक्षा कोनी दी थी। यो नालायक बेरा नी कड़े तै पैदा हो गया, इसी बढ़िया रिश्तेदारी मिल रही है। हाँ? घमंड ए कोना आवड़ा इसका तो। आ गई बेटा? राम राम। राम राम, जिंदगी रह। राम राम भाई। राम राम। ठीक सै लाडो। चल। आजा। बाबू, भाई की आच्छी बात है के? घरां बड़न जोगा कोनी होया, बारणी में तै बिठा लिया मन्नै। इसने तो सही करया है, भीतर बिठा के टिक्का करा रे। ढंग तै बोल रे, बटेऊ लागो हमारा। ढंग तो ही बतावांगे, के हो सै। अड़ै आगी है ना, भीतर ए रहिए, जब बाहर नै पैर काढ दिया, काट के दाब दूंगा। क्यां तै? के बात है? के चाल रही थारे मन में? म्हारा मन में चाल रही है सही, अर तू आगे नै कदम ना बढ़ाओ बाबू। तन्नै आज ती जो करणा था ना वो कर लिया, इब जो करांगे हम करांगे। क्या करोगे? आगे करांगे हम तो। उजाड़ दोगे छोरी का घर, और तो थमने किमे आता नहीं। पहले कौन सा बस रहा था जो इब उजड़ेगा? बाबू देखो नै, भाई किसी बात करण लाग रहे हैं। बस जी, के कहण लाग रहे हो? ब्याह पाछै ना छोरी अपणे ससुराल में बढ़िया लागै है, ना कि घरां। थोड़ा सोच समझ के बोलो। ओ भाई, समझा इसनै। तू चुप रह। हमनै दाऊं बेरा के सही अर के गलत म्हारी भाण खातर। एक बात बता, बाबू की इज्जत बचाण का ठेका सिर्फ हमने ले राख्या के? तेरा किम्मे कोनी लगदा? याद सै वो दिन जब गाल का मैं बेइज्जती करके भजाया था यो? तेरे दर्द कोनी, मेरा है। इसकी तो मजबूरी बेटा, के बोलण लाग रहा है? क्या की मजबूरी है इसकी? क्या हो गया? इसने अपना घर बसाना है, उजाड़ना कोनी। एक काम कर, इन्हें भीतर ले जा। तम चाल रहे हो नाश की राही। जब मैं बुरा ना मान रहा, तम क्यों मानो सो? हम कोनी मानो बाबू कदे ही बुरा। मेरी बात सुन, इसकी जिम्मेदारी भी तेरी है। कित्ते भी नहीं जाणी चाहिए घर तै बाहर। न्यू करे तो के हो जाएगा जी? इसने इसके घरां छोड़ आओ। चोंच चलाण की ना कही मन्नै, जितनी कही है ना उतनी गौर कर बस। हाँ, दाऊं बांध के बैठा दे छोरी ने इस घर में। माँ, मैं न्यू कहूँ, मेरे बीच में ना आओ आज कोई भी। बाबू। चल भीतर तू। गलत कर रहे हो बेटा, जो कुछ कर रहे हो। अरे। बुड्ढा हो लिया तू, हमने बेरा है के सही है के गलत, बीच में टांग ना अड़ाओ बाबू। अर ना के गलत कर दिया, उन तो उनकी औकात दिखा दी, यो गलत कर दिया। एक बात बताऊं बाबू, म्हारा बाप की बेइज्जती हुई है। एक बात बताओ, थारी आंखां आगे जब थारा बाप की बेइज्जती होंदी हो, तम कर ल्यो और सहन? बेरा ना भाई, मेरी समझ तै तो बाहर सै, तम के करण लाग रहे सो और के नहीं। जब शेर बुड्ढा हो जाए ना, तो उसने शिकार करना छोड़ देना चाहिए। और जो करण लाग रहे हैं ना, सही है मेरी भाण खातर। अरे बीच में अपनी समझ तै बाहर ही राखियो, अपनी समझदारी ने बीच में ना डाइयो। ये तो बहुत जबान काटण लाग गए, म्हारे ऊपर के लाग गए, ये इसे बोलण ए ना देवे हमने तो। बड्डे हो गए, अपने फैसले अपने आप लेण लाग गए। म्हारी जरूरत के सै? दो रोटी खा ले अपनी शांति तै, बढ़िया रहेगी। आ जा। के बात है? किमे ना। फेर आणा कोनी? अगर बार मैं आऊँ रे। इब मैं के बताऊं? क्यों? जो आदमी घर का बाहर तै लेके जा सके हैं, वे चुपचाप छोड़ के भी जा सके हैं। इब ना छोड़ के जावें। ना छोड़ के जावे ना, तो मन्ने बता दे किस दिन आणा है, और चुपचाप बाहर आ जाइए। उड़ै जाके ना जमाए, तन्ने तो न्यू कोन बेरा माँ भी है, बाबू भी है, संदीप भी है। मन्ने तो सारा बेरा है, अर मैं पहला भी मजबूर थी, अर इब भी मजबूर हूँ। तू क्यां तै मजबूर होगी? किमे बात सै वा बात बता दे। किमे बात कोनी। अरे थारा घर नै बड़ण की सूं खा राखी है, और किमे दिक्कत ना मेरे। के बताऊं मैं, मेरे किमे समझ में ना आ रहा। अच्छा, तो तू मेरे ते भी लकोगी? किमे ना लकोंदी मैं। मधु, यार सारे घर के परेशान हो रहे हैं, अर तेरे या चीज समझ में नहीं आ रही, तू उड़ै जाके इसी आडी बोल रहा है मेरे ते। भाई। हेलो। हेलो। के बात, तेरे ते टिक्या कोन जांदा के? नाटे थे ना फोन कोन करणा? मैं तेरे ते बात कर रहा हूँ। किस ते बात कर रहा है? मधु तै फोन दे। भाई। तू दे। तू लागे के इसका? डिम्पल, अपनी हद तै बाहर ना जा। हद तै बाहर तू जाण लाग रहा है आज तै। अर इब तै इसके गेली तेरे सारे रिश्ते नाते खत्म हैं, और दोबारा फोन ना कर दिए। भाई, फोन दे मन्ने। के है यो? हैं? तेरे ती नाटा था ना, इस तै बात कोन करणी, क्यों करी तने? भाई, आदमी है वो मेरा, मैं उस तै बात नहीं करूंगी तो किस तै करूंगी? आदमी वो कोनी तेरा, आदमी वो होगा जिसके गेली हम तेरे फेरे करावांगे। और कान खोल के सुन ले, जब उसके गेली रहणा है ना, तो म्हारा घेट्टी में गूंठा दे दे। तै भूल सका बाप की बेइज्जती, हम नहीं। और सुन, एक बात और बताऊं तने मैं, म्हारे पे भी नू कोन जिया जा के बटेऊ के गेली गेली भाण भी बेइज्जती का मुंह पर थप्पड़ मारगी। हमने भी बेरा है कि तू घुट घुट के जिया करदी। इब तू भी आजाद है और हम भी। ए बेबे, हाथ जोड़ के कहूँ, जिस तरह भी तू चाहो ना, उस तरह कर ले, लेकिन या बेइज्जती ना कराओ तू म्हारी। आड़े के टोहवै है तू? पहला ए रास्ता कोन था, ऊपर तै डंफर डाल दिया आड़े। इन्ने तो कती ए शर्म ना आंदी, कती भीतर बाड़न नै हो रही हैं। एक साइड में कोना लगा दे इसने। और दो बार इनका घर नै कह्या मैं, फिर भी नहीं मानदे। इन्ने तो लड़ाई करनी चाहिए कोई, कुण माथा मारे इनका गेले। इन्ने तो पड़न दे बाड़ में। मने न्यू बता दे, यो टिंगर तो उस बहू ने ल्याण जा कोनी, तू चल्या जा। के बात, मेरी खराब माटी करनी ले रखी के थमने? आ जाएगी बहू, के तावळ हो रही है, 10-15 दिन खातर गई है। मैं तो काम में दुखी हो ली कती। हाँ। के बात रे? क्यां तै मुंह लटका रहा है? मधु धोरै फोन करया था। फिर क्या बोली? नू कही थी, मखा घर नै कोनी आओ के। नाटगी। नाटगी? डिम्पल ने फोन लिया था। नू बोल्या, आज तै तेरे, आज के सारे रिश्ते खत्म। म्हारे घर नै आण की जरूरत नहीं किसे ने। उसका दिमाग में फर्क हो रहा है, हाँ? बहू म्हारी, हम ल्याणी है, उड़ै ले जाके उन्नै कब्जा कर लिया के उस पै? राजी खुशी भेजी है, कोई लड़ाई ना, कोई झगड़ा ना, कह तो कोनी घाला भाई। थम जाओ बाबू एक बार। मैं कोन जाऊँ भाई, मैं तो एक बार ब्याह के इस घर में लिया था, अर मन्नै बेरा है क्यां तै कोनी घालदे वे। तन्नै गलती कर रखी है, तू ए ल्याण जा। ठीक सै फिर, खड़े खोदै बेटा अर आटो बाबू। तो मन्नै के गलती कर रखी बाबू? और तेरी गलती भी कोन्या या, किस मुंह तै बतावै तू तेरी गलती कोन्या? भूल गया तावळा ए? हैं? जिब तो धरती पे पाँ कोन धरया करदा तू। अपणा पराया कोई कोन दिख्या तन्नै। जब तो जमा धन्ना सेठ बण रह्या था, अक मेरे तै ऊपर कोई कोन्या। उस दिन देखी कोन्या कितनी बेइज्जती करी थी तन्नै उनकी, हैं? तेरा हक था के वो? इब वो इस तै ऊपरले होगे, क्यां की भी कोन मानै। होवेंगे, इसका घमंड था तो उनका ऊपरला है घमंड। तो बाबू थम जा आओ, थम बड्डे हो भाई, थारी तो इज्जत रखेंगे। मैं कोनी जाऊँ, तेरी बहू है, तू ल्याणी आ, तन्नै बहू की जरूरत हो तो लिया। हम तो ला रहे हमारा धक्का, ठीक सै, ये काम होण जोगा सै तू। मन्नै उस छोरा का उसे दिन तै और देख लिया था। उस दिन देख्या कोनी क्यूकर बोला था वो, इब इसनै बहू की जरूरत सै, लिया बाबू। जब बाबू तै कह कह करै था, ये उल्टे काम है। जिब तो म्हारी सुणी ए कोनी। कटवा दी म्हारी नाक, के मुंह लेके जावां उड़ै? हैं? बोलण कोन दिए जिब तो। चले तो जावां, घाल भी देंगे अगले, 70 तो सुणावेंगे। कोई कोन घालै अपणे सारै, यो जागा जिद्दे बात बणेगी। लिया होगा फिर, जरूरत सै तो, कोई जरूरत नहीं है जाण की, देखी जागी मेरे गेल तो जो बणेगी वा। यो रास्ता करवा दे, सवेरे फिर गुस्सा में होगी, गोबर गेरण की जगह कोनी। ये डांडा नै हटवा दे एक बै, पहले मेरा दिमाग खराब हो गया। भाई डिम्पल, बाबू तै करया कर आडी बात, बिजनेस पार्टनरशिप में है वो मेरी। तो फिर के दिक्कत है? जो फैसला है तन्नै लिया होगा, सही लिया होगा। या बात इन्नै तो समझा, ताम लेओ गलत फैसले बिना बुद्धि लगाई। मेरे में बतेरा दिमाग सै, सोच समझ के करया होगा, किमे फैसला करया होगा जो। दिखण लाग रहा थारा फैसला, बिल्कुल गलत करण लाग रहे सो तम। ये छोरी नै उसके घर नै भेज क्यों ना देते तम? हाँ, गलत करूँ मैं, यो घर सुधार दिया, गलती है या? ये छोरी की जिंदगी सुधारण चाल्या हूँ, या भी गलती है? यो शुक्र सै उसको बाळक चीळक कोनी, नहीं तो मन्नै कंस मामा बणा द्यो। कमी भी रह रही है क्यां चीज की? अरे कंस नहीं तो शकुनी सही, हंसता खेलता परिवार बिगाड़न लग रहा सै तू। के बिगाड़ दिया, सुधार दिया मन्नै तो। जद छोरी के घर नै जाओगा ना, मान तै सिर ऊपर हो जाएगा तेरा। उनकी ढाळ कोनी, गळी में तै भजा दें। हमने के करना है मान करवा के म्हारा? म्हारी छोरी की कदर है ना, उसका घर बस रहा था ना, वो ही बहुत था। ये ना बोलते, पैसा बोल रहा है, सिर पे भूत सवार हो रहा है इनके। हाँ बोल रहा है, काल ती उसमें बोल्या करता, आज म्हारे में बोल रहा है। क्यों? म्हारे धोरै सै, सारी बात हो रही है, अगला मिलेगा और उससे बात करेगा। साला गुड्डा गुड़िया खेल समझ रख्या के तमने? अरे उस गैल ब्याह रखी सै वा, और जीवन की डोर जिस गैल एक बार बंध जा ना, वा टूट्या ना करे। ताता तावळा ना हो बाबू, आई बात समझ में? जद या पार्टनरशिप रिश्तेदारी में बदलेगी ना, बिजनेस भी मजबूत होगा, ना तो अगला किते जा सके अर ना मैं। और उस छोरी की जिंदगी, उस तै बूझी सै तमने? उसने तो एक कठपुतली समझे है, ज्यूकर नचाओगे उकर नाचेगी वा। तम चुप रहो दोनूं, जो फैसला हमने लिया है ना, वो ही फाइनल है। हमने थारी मानी, तमने छोरा देख्या, ब्याह दी, देख लिया ना, अंजाम भुगत लिया। तमने जो करणा था वो कर लिया, इब हमने करण दो। जब छोरी के कोई एतराज कोनी उस गैल रहण में, तो थारे के दिक्कत है? हाँ, दिक्कत सै, दिक्कत सै म्हारे, जद्दे यो काम करण लाग रहे हाँ। बीच में फाचरे ना तोड़ो। स्याणी, बैठ जा। इन तै कहण की कोई जरूरत ना सै। असल में गलती उस बटेऊ की भी सै। ये बिघन के बीज उसने तो बो रखे हैं, और जो जिसा बोगा, उसा काटेगा भी। मन्नै आपके भाई तै ना सारी बात कर राखी है, अर मैं आपनै पसंद करूँ, ब्याह करना चाहूँ मैं आप तै। ब्याह की बात तो ठीक है जी, पर शायद आप मेरे अतीत के बारे में ना जानते। अर मैं नू चाहूँगी, जिंदगी की नई शुरुआत करण तै पहला आपां दोनों एक दूसरे के बारे में अच्छी ढाल जाण लें। अतीत? वो के अतीत था जो तन्नै फोर्सली राख्या करता, मारा करता, पीटा करता, जड़े तू खुश नहीं थी, वा कोई शादी नहीं होया करती। अर अतीत तो मेरा भी है, ब्याह मेरा भी हो रहा था। आपने सारी बातां का बेरा है? हाँ, तेरे भाई तै मेरी सारी बात होगी थी। ठीक है जी, मैं मेरे भाई अर तै बता दूंगी मेरा जो भी फैसला रहेगा। ठीक है, तू बता दिए, अपना टाइम लेके बताइए, मन्नै कोई जल्दी ना है, क्योंकि जल्दबाजी में लिया गया फैसला भविष्य खराब करा रहे, अर मैं नहीं चाहता कि आगे जाके अपने बीच में कुछ भी गलत हो। अगर आपने कुछ क्लियर करना है ना मेरे ते, तो कर लो, या कुछ पूछना हो। नहीं जी। ठीक है, फिर चल। जी। चलो। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी तुझे पागल। के बात? नजर मिलाण की हिम्मत कोनी बे? क्यों चुराओ है? कुछ गलत कर के आई है? मन्नै कोई बात ना करनी तेरे ते। क्यां तै ना करनी? या तो मैं बूझूं हूँ। के बिगाड़्या मन्नै? अर इसा के करया है जो तू न्यू मेरे गेल्या करण लाग रही? मन्नै कुछ ना करया, अर कुछ कोनी बच रही अपने बीच में बात करण का, सब कुछ खत्म हो लिया। तू कह है या बात? हाँ, मैं कहूँ। क्यों? तेरे ते क्यां में धोखा दिया मन्नै? तेरे गेल्या रिश्ता में सच्चा कोनी था? कोई चीज तेरे ते छुपाई थी? जो चीज मन्नै गलत लागै थी, वा तेरे ते बताई है मन्नै। अर तू जो करण लाग रही है, उसनै धोखा कह्या करैं? एक बात और बता दे, तू मिलण चली गई, तेरे पां कोनी कांपे? तन्नै एक बार भी न्यू कोनी आई अक मन्नै बेरा लागेगा? इसका मतलब नजर राखै था मेरे पे? राखूं था। तेरे पर नहीं राखूंगा तो किस पर राखूंगा? कोई और है के मेरे? इब इन सब बातां का कोई फायदा कोनी। आज तो तेरे अर मेरे रास्ते अलग होंगे, अर जिन रास्ते पर मैं चलना चाहूँ थी तेरे साथ, उन रास्ते पर तन्नै मेरी कदर ही ना करी। क्यां तै ना करी यार, मन्नै तेरे सिवा कदे कुछ नहीं सोचा। अर मैं कुकर चालूंगा एकला, तू मेरे साथ न्यू किस तरह कर सकै है? जिस रिश्ता नै तू खत्म करण की सोच रही है ना, वो रिश्ता न्यू ना बण रहा। सात फेरे लेके बनाया गया है, अर उन फेरां पे लिया होड़ा एक एक वचन याद है मेरे। अर मैं उन सारे वचनां नै भूल गई, अर ना ही बावड़ को याद करना चाहती। मन्नै मेरी जिंदगी काटण का सहारा टोह लिया है, अर तेरे खातर भी अच्छा यो ही रहेगा, मन्नै भूल जा अर अपनी जिंदगी में आगे बढ़। तू भूल सकै मधु, मैं ना भूल सकता। मैं किसी और में तन्नै देख ए नहीं सकता। मैं मरना ही पसंद करूंगा, पर तेरे बिना जीना नहीं। तू समझती क्यां तै कोनी यार? मन्नै कोनी समझणी नै। अर हट जा मेरे रास्ते तै। या कोनी समझै? म्हारे तै समझा, के समझाणा चाहवै है? अर आया के करण है तू अड़ै? तू तो बुलाया तै भी ना आया करदा, इतना गिर गया बिना ही बुलाई। मैं थारे तै बात नहीं कर रहा, मैं इस तै बात कर रहा हूँ। पहले तो तू इसका हाथ छोड़ दे। अर जिस हक तै तू बोलण लाग रहा है ना, वो हक तन्नै खो दिया। अर हम भी भूल जावां के अक अपणी कोई रिश्तेदारी थी, तो भलाई इस्से में है, अड़ै तै लिकड़ ले। गुल्लू, लातां के भूत बातां तै नहीं मान्या करैं। कई दिन की भड़ास सै, काढ लेण दे। जब तक सांसें चलेंगी, तुझको चाहूंगा यार, मर भी गया तो भी तुझे। काल इसका ब्याह है, फेरे देखण का शौक हो ना, तो आ जाइए। हाँ, आ जाइए, पर इसकै लखा गया ना, जान तै मार दूंगा, जान तै। आजा गुल्लू। डिम्पल, ये देखिए, अपने बिजनेस में कितना फायदा होगा। मर भी गया। तो भी तुझे करूंगा मैं प्यार। मधु, लाडो, तू खुश तो है ना? देख, बोलती हो तै, ये जो भी कर रहे हैं ना हम, तेरी खुशी खातर कर रहे हैं, ताकि तू खुश रहे। जो भी है ना, अपना भाग समझ के स्वीकार कर ले लाडो। मैं मेरे परिवार तै हटकर थोड़ी चाल सकूँ हूँ। जिसमें मेरे परिवार की खुशी है, उसे में मेरी खुशी है। मृदपि च चन्दनमस्मिन् देशे ग्रामो ग्रामः सिद्धवनं यत्र च बाला देवी स्वरूपा बालाः सर्वे श्रीरामा। कन्या को बुला ल्यो भाई। के रह गया इबी? बुला ल्या जल्दी। दूर ना जाना, पास बुलाना, दिल में समाना साजन जी। दूर ना जाना, पास बुलाना, दिल में समाना साजन जी। दूर ना जाना, पास बुलाना, दिल में समाना साजन जी। कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए, कोई दूर ना जाए। हाँ पंडित जी, करो शुरू फिर। हाँ भाई। अवनीतलं पुनरवतीर्णा स्यात्। मृदपि च चन्दनमस्मिन् देशे ग्रामो ग्रामः सिद्धवनम्। अवनीतलं पुनरवतीर्णा स्यात्। अवनीतलं पुनरवतीर्णा स्यात्। मृदपि च चन्दनमस्मिन् सिद्धवनम्। यत्र च बाला देवी स्वरूपा। हाँ भाई, वर मधु एक दूसरे ने माला पहराओ भाई। कन्या माला पहनाए भाई। मधु, पहरा तू भी। सोचण के लाग री मधु, पहरा माला। रुक जा मधु। यो ब्याह कोनी हो सकदा। क्यों ना हो सकदा? इज्जत तै आड़े तै चले जाओ, मैं कोई तमाशा ना चाहंदा आड़े। के बात है मौसा, म्हारे घर में आके मेरे भाई पै हाथ ठावै? मैं मेरी बहू ने लेण आ रहा हूँ। अरे इज्जत तै घाल द्यो, थारी इसे में भलाई है। अरे शर्म आवै है के? एक ब्याही थ्याही का दोबारा ब्याह करण लाग रहे थम। म्हारे घर की इज्जत सै या, खिलौना कोनी जिसका थम व्यापार करते हांडो। के बात चौधरी साहब, तू तो बहुत बड़ी बड़ी आक्या करदा। अक थारा सिर कोनी झुकण द्यूं, थारी इज्जत कोनी घटण द्यूं। आज के करण लाग रहा है यो? मौसा, म्हारे पै तो गलती होगी थी, वा गलती ताम ही कर दी, कोई बात कोनी। पर इन दोनों की के गलती थी? बस भाई, किसे तै कुछ ना कहो। एहसास नहीं तुझको। तू मेरी बात का जवाब दे दे, मैं सब ने लेके चल्या जाऊंगा। बस मन्ने नू बता दे, जो वचन और जो फेरे इसे आंगण में तन्ने मेरे गेल्या लिए थे, वे वचन इसके गेल्या भर लेगी? जिन नजरां तै मन्ने देख्या करती, उन्हें नजरां तै इसने देख लेगी के? तेरे तै तो के कहूँ, तू तो उसे दिन मुक्त हो ली थी जिस दिन मन्ने छोड़ के मेरे घर तै बाहर आई थी। पर मैं आज अपने बंधनां तै मुक्त होण आया हूँ। तेरे पर कोई दबाव कोनी। तन्ने सही करया मेरे गेल्या, मैं इसे लायक था। अर मैं आड़े बैठ्या हूँ, अपनी आंखां तै देखणा चाहूँ हूँ अक एक पत्नी अपणे पति नै इतनी बड़ी सजा किस तरियां दे सकै है। एक बेटी कर भी के सकै है? ब्याह तै पहला मायके आळा की इज्जत, ब्याह के पाछे सासरे आळा की इज्जत। वा तो बस उसे ने बचाण के चक्करां में पिस के रह जा है। अर मधु तो उसे दिन मर गई थी जिस दिन आपने छोड़ के इस घर में आई थी। अरे यो शादी का जोड़ा कोनी, कफन है मेरा। अर मैं दूजी ना रही, जिंदा लाश बण के खड़ी थारे आगे। अर के कसूर था मेरा? मन्ने तो अपना सब कुछ आप ती सौंप दिया था, अर आप पे वो भी ना संभाला गया। आज देखो, आपने मैं किस मोड़ पर ल्याके खड़ी कर दी। आज मेरा ही पति मन्ने भीख में मांगण लाग रहा है। कोनी बर्दाश्त हो रहा इतना सब कुछ मेरे पे। घुटन हो रही मेरे, मन्ने आड़े ते ले चलो बस। छोरी, इस घर तै जागी ना, म्हारी लाश पर पैर धर के, समझी? इस घर की इज्जत कै ठोकर मार के जा छोरी। भाई, बहुत हो लिया अर बहुत मन्ने बर्दाश्त कर लिया, पर इब नहीं। आज तक थमने जो जो मेरे तै कही, मन्ने वो करया, कदे पलट के जवाब नहीं दिया थारे तै। पर आज नहीं भाई, मैं इन्हें के गैल खुश रह सकूं हूँ। एक बात बताऊं डिम्पल, मन्ने पहले बहुत गलती करी है, जिनते मेरे रिश्ते खराब होए हैं, अर आज और ना करना चाहता। या मेरे गेल्या है ना, दुनिया की कोई ताकत नहीं रोक सकती हमने आड़े तै जाण तै। लिकड़ तू आड़े तै। तेरी रामायण कोई ना सुणदा। चल। बहुत हो लिया, बहुत बर्दाश्त कर ली मन्ने। तम तो सिर पे तै खेल गे रे। के कहो थे रे? शेर बूढ़ा हो लिया। आज ताई चुप मैं इस खातर था अक मेरी छोरी थारे गैल चाल रही थी। पर आज, आज मेरी बेटी ने कति सही रास्ता चुण्या सै। आज इसने मेरी इज्जत राखी है। मेरी बेटी के में अर थारे बीच में एक बाप खड़्या सै। चाल के दिखाइए। चाल ना। बाबू, आज आपने कति सही करया है। आज मन्ने बेरा लाग गया, इस घर में भी है कोई जो गलत होण तै रोक सके है। अरे थम भाई कोनी, कसाई हो। हर रक्षाबंधन नै या छोरी थारी कलाई पे राखी बांध्या करती, अर थम वादा करा करते कि हम तेरी रक्षा करेंगे, पर थमने इसके मंगलसूत्र की डोर ए तोड़ दी। माफ कर दी मधु, गलती हुई म्हारे पर। हम भूल गए थे कि म्हारी भाण की भी इज्जत सै। अर यो सब मन्ने नू कोनी करया, बापू की इज्जत कोनी हुई ना, जद थोड़ा सा छोह में आ गए हम, अर आप भी। कोई बात कोनी डिम्पल, गलती तो मेरे ते भी हुई है, मैं भी थारे तै माफी मांगू हूँ। अक मैं अहंकार में आ गया था, अक इस घर का बटेऊ हूँ। बटेऊ की जगह अगर मैं बेटा बन के चालदा ना, तो यो दिन ए कोनी आणा था। अर गुल्लू, मेरे में इतनी हिम्मत कोनी भाई कि मैं दो प्यार करणिया के बीच में आऊँ। थम यो के पाप करवाण लाग रहे थे मेरे में? अर आपां ना बिजनेस के पार्टनर हां, रिश्ता के नहीं। माँ, बाबू, माफ कर दियो मन्ने, मन्ने थारी इज्जत दाव पे लगा दी। कोई बात ना बेटी, तेरी गलती कोना थी या। चल, मेरे घर ने तरसण लाग रहे हैं देखण ते। आजा। ओ मेरी जिंदगी।